एक शहर म एक राजा रहय। राजा के राज म सब खुशहाल रहय। कोई दुख नहीं, कोई तकलीफ नहीं। सब बूता काम म अपन लगे रहय, सबके धंधा पानी बढ़िया चलत रहय, सब कोई सुखी रहय। फेर एक ठी परेशानी आगे भैया, अउ परेशानी का ए? मुसवा के परेशानी। घर घर मुसवा, अउ मुसवा ले सब परेशान। बिला, दांदर, नवा नवा कपड़ा, सब ल कुतर देवय। दसना, बिस्तर, सब ल काट देवय। अउ गिदिर गादर अलग। राजा परेशान, मुसवा ल कइसे भगाए जाए? अउ मनखे तो वइसे परेशान रहिबे करथे रे भैया, ऊपर ले मुसवा के परेशानी, त तकलीफ तो होने ही होना हे। अब कइसे करे जाए, ये मुसवा का भगाए कइसे जाए, अइसे कहिके राजा एकदम ना परेशान हो रहय। त एक दिन ओहा शहर म ढिंढोरा पिटवा दिहिस के जेन ह ए शहर के मुसवा ल भगवाही, तेकर इनाम दिए जाही। ओकर बात का सुन के एक झिन बंसी बजइया ह राजा के तीर म आइस अउ राजा ल कथे कि मैं सब चूहा ल भगा दूहूँ। त राजा कथे, "भगा देबे?" त "हाँ, भगा दूहूँ।" त "भगाहूँ त का देबे?" कहिस फेर ओहा बंसी वाला। त कथे, "ठीक हे, भगा देबे ना, त तोला मैं हा 1 लाख सोन के सिक्का देहूँ।" त ठीक हे कहत हे, "मैं ह न राजा अइसे बंसी बजाहूँ, ओकर धुन म सब चूहा मन ना घर घर ले निकल जाही अउ मोर पीछू पीछू आही, फेर जाके ना जंगल म छोड़ देहूँ।" त राजा कथे, "ठीक हे, ठीक हे, चल देखा," कहत हे। फेर का, बंसी वाला बंसी का बजाइस, तहाँ सब चूहा निकले लागिस घर गनिया। ओ नान नान रहय मुसवा, अउ छोटे छोटे, बड़े बड़े, मोट मोट, लइका ले सियान ले दुनिया भर के मुसवा सब निकले लागिस। बंसी वाला सब ला जंगल म छोड़ के आगे। अब काम होए के बाद राजा का सोचत हे, "चूहा मन तो अब जंगल कति गए चलिस, अब घर कति थोरे आही, बंसी वाला का ना चांदी के सिक्का दे दूहूँ," अइसे कहिके सोचत हे। तहाँ ले बंसी वाला आइस, कहत हे, "राजा साहब, काम तो होगे, अब मोला बनी चाही।" त राजा ह चांदी के सिक्का के देत रहय। त बंसी वाला कथे, "राजा साहब, जबान जबान होथे, सोन के देहूँ कहे रहे त सोन के दे भैया, चांदी के सिक्का मैं नइ लेंव, भले दूच्छा चल दूहूँ।" त बिचारा बंसी वाला दूच्छा चल दिस भैया। फेर सोचत हे बंसी वाला घर म जाके कि राजा के मजा ल ना मैं चखाहूँ। अइसे बंसी बजाइस के शहर के सब लइका मन मोहा गे। अउ सब लइकन ओकर पीछू पीछू चल दिहिस अउ सब लइकन ला बंसी वाला जंगल म छुपा दिहिस। एती लइकन के दाई ददा परेशान, राजा से फरियाद करिस, "ए राजा, अइसे अइसे बात हे, हमर सब लइकन तो गए कथे मुसवा के चक्कर म।" त राजा का भूल के फेर एहसास होइस, "अरे, ओकर कहिस मैं बनी नइ दे हंव ना, त एकरे बदला लेवत हे।" फेर वो बंसी वाला ला बुला के सोन के सिक्का दिहिस। बंसी वाला फेर सब लइकन ला ले आइस। मतलब मनखे ला जबान के पक्का होना चाही, जतका म बूता करवाथस ओतके देना चाही। ये दुनिया म सबके मुंह पेट लगे भैया, सबके चार परिवार हे। बनी देहे म कचरबाजी नइ करना चाही, घुमाना नइ चाही। दार भात चुर गे, मोर किस्सा पुर गे।